चाल तो फिर। तू एक काम कर, माँ गेली तू चला जा, कदे सारी पिलसन नै यो ले जा। ठीक कहवै सै तू, आज मेरी छुट्टी भी सै, आज मन्नै कौन सा ऑफिस में जाणा है। तावळा जा। चल बेटा। जनक, माँ के साथ मैं जाऊंगा, तू अपने खेतां में जा। क्यों, के हो गया? क्यों, किसे तै कहणी सुणनी? थम एक काम करो नै, माँ नै जाके वृद्धाश्रम में छोड़ आओ। हाँ, सही कहे सोनिया, सांप भी मर जाएगा अर लाठी भी ना टूटेगी। मतलब माँ की पिलसण बंद होगी? न्यू पिलसण क्यूकर बंद हो सकै है? इतने सालां तै मिलती आण लाग री। दुनिया कुछ ना बेरा, के बेरा वो खुद माँ की पिलसण खाण की सोच रहे हों। जी हो लिए के तैयार? मैं तो तैयार हो लिया, तेरे ढाळ कौन सा मन्नै मेकअप करणा था। आप तो ना सारी हाण मेरे पाछे लागे रह्या करो। राम राम दोस्तों, वीडियो नै पूरी देखियो अर वीडियो कसूती आखर बण रही है तो आप बताइयो कमेंट करके वीडियो किसी लागी। लाइक, शेयर अर कमेंट जरूर करियो भाई, धुम्मा ठा द्यो। हे भगवान, ये बुढ़ापा भी किसे में ना आवै। आदमी सारी ढाळ लाचार हो जा सै। पाणी पीणा भी दूसरे का भरोसा हो जा, बाट देखणी पड़ै किसे। लो माँ जी, चाय पी लो। हे ले बेटी, घणी गरम तो ना है? माँ, बुढ़ापे में गर्मा गर्म चाय बढ़िया होया करै। माँ जी, ल्यो, या चा पियो, मैं अपणे हाथां तै बणा के ल्याई सूं। ले बता, मैं भी तो हाथां तै बणा के ल्याई हूँ, मैं कौन सा पैरां तै बणा के ल्याई हूँ? बेटी, लड़ो ना, मैं दोनों की पी लूंगी। माँ, मन्नै अदरक गेर के बणाई है चा, अर अदरक आली चा सेहत खातर आच्छी हो है, या पियो। अच्छा, तू तो इसमें अदरक अदरक गेर के ल्याई सै, मैं तो इसमें इलायची, लौंग, तुलसी सब किमे गेर के ल्याई सूं। देखिए, कदे जहर तो ना गेर राख्या है। हे भगवान, माँ के बारे में इतना माड़ा तू ए सोच सकै है, मेरे बस की बात ना है। रहण दे, मन्नै सारा बेरा है, तू क्यां नै माँ के इतने तलवे चाटै है। जब माँ की सेवा करणा तलवे चाटणा सै ना, तो मैं तलवे चाटूंगी। हे बेटियो, थम क्यूँ तड़कै तड़कै खैड़ मांड के खड़ी होगी? थम जाओ, चा ले ली ना मन्नै दोनों की, मैं दोनों की पी ल्यूँ। जाओ बेटी। ठीक सै माँ, जब तू चाय पी ले ना, मन्नै रुक्का मार दिए, मैं कप लेण आ जाऊंगी। हे भगवान, इसी बहू सब नै देवै, जो सासू की सेवा खातर आपस में लड़ै। हाँ, आवै सै अदरक की इसमें भी। इसमें भी। कहो तो सही है, चा तो दोनों बढ़िया बणा के ल्याई है। न्यू करूँ, बारी बारी पी लूंगी। सुणो। हाँ, बोल। आज माँ नै पिलसण मिलैगी, आधे पैसे ले लियो, कदे सारे पैसे वे राज अर सोनिया हड़प ज्यां। अरे फेर इब्बे मिलगी के पिलसण? खेत में तै आके मैं आपे ले लूंगा। ठीक सै, थोड़ा ध्यान राखियो। बस सोनिया किमे घणी ए मेहरबान हो रही है माँ पै। माँ नै न्यू दिखावै है कि माँ की सब तै घणी सेवादार बहू वा ए है। कोई ना, घर में मैं बड़ा सूं, माँ पर माँ के पीसां पै पहला हक मेरा बणै सै। ठीक सै, तावळे आ जियो खेत में तै। भाई, 12-1 तो बज जांगे, उस तै पहले तो ना आया जावै। ठीक सै। ठीक सै, चालूं मैं। जी हो लिए के तैयार? मैं तो तैयार हो लिया, तेरे ढाळ कौन सा मन्नै मेकअप करणा था। आप तो ना सारी हाण मेरे पाछे लागे रह्या करो, जो मैं बात बताऊँ ना वो सुणो। बता। आज माँ नै बुढ़ापा पेंशन मिलैगी, घर नै आते ना आधे रुपयां पै हक जमा लियो। यार, मैं सांझ नै लेट हो जाऊंगा, अर तू जनक का ध्यान राखिए, कदे सारे रुपये वो ले ज्या। आप उसकी टेंशन ना ल्यो, आज तो माँ कै आगे पीछे रहूंगी। ठीक सै, तू न्यू कर, मेरा टिप्पन ल्या दे, मैं जाऊं सूं। टिप्पन पैक करके आपके बैग में घाल राख्या है। ठीक सै, तो फेर मैं जाऊं। एक काम करूं, माँ तै जाके बूझ लूं किमे और जी करता हो ना खाण का, तो बणा दूंगी। भाभी, राम राम। राम राम कृष्ण, बैठ जा। भाभी, तेरे पै भी नी चलाया डट्या नहीं जांदा। इस उम्र में भी काम करे जा सै। यो सूट सिमण आला बिजनेस छोड़्या नहीं जाता के? किसा बिजनेस कृष्ण? एक आधा सूट आ जा सै, वो सीम ल्यूं सूं। हाड पां चालै, इतना कर ल्यूं, ठाली तो ना रहा जावै। इब बहू बेट्यां आली हो रही सै तू। दाऊं एक छोरा नौकरी लाग रह्या सै, एक जमींदारा करण लाग रह्या, दोनों बहू पढ़ी लिखी आ रही। क्यों इस धंधे में सिर दे राख्या है? आराम करै नै। हाँ कृष्ण, तू कहवै तो ठीक सै, मैं ना काम करूँ तो भी घर का गुजारा तो चाल ए जा। फेर न्यू सोचूं सूं, इस बहाने दो लुगाई आ जा, उनकै गेल्या बतळा ल्यूं, सुथरा टेम पास हो जा है, अर फेर घर नै दो पीसे आ जा, किमे सहारा ए लागै सै। ठीक सै भाभी, ज्यूकर तेरी मर्जी, कर ले। के कर ल्यूं किशन, कई बै तो दिखणा बंद हो गया, तागा भी ना पूवै सुई में। भाभी, उम्र गैल दिखणा तो कम होएगा ही बे। हाँ, या बात तो सही। तू बता, क्यूकर आणे हो गया आज? मैं तो तेरी दुराणी नै सूट दे के भेज्या हूँ, उसकी तो आण की आसंग कोन्या। देख ले, थारे बरगे ना छोड़ण दे मन्नै काम। कई ग्राहक तो मेरे इसे हैं जो मेरे सिमेड़े सूट पहरे हैं। हाँ भाभी, तेरी दुराणी भी न्यू बोली कि जनक की माँ धोरै सिमवाऊंगी, वा फिट सिमवै है कती। इब तू ए देख ले, मन्नै सूट सिमणे छोड़णे चाहिए कि नहीं? अच्छा, इब के ज्ञान सै मेली बाण का? बस डॉक्टरां नै 15-20 दिन और खाट पर रहणा बताया है। देख ले किशन, छोटे से काटड़ू नै कितना नुकसान कर दिया, बिचारी की टांगें तोड़ दी। हाँ, इन डांगरां के बेरा लागै भाभी, कब चोट मार दें। ठीक सै किशन, धर जा सूट अर कह दिए, तीसरे दिन सीम के दे दूंगी मेली बेबे नै। ठीक सै भाभी, नाप का तन्नै बेरा ए सै। हाँ, न्यू कहूं थी, पिलसण आ ली के? हाँ, आ ली। ठीक सै तो तू जावै, जब मन्नै बोल के ले चालिए, मैं भी चाल पड़ूंगी। ठीक सै भाभी, लेण जाऊंगा जब तन्नै बोल ले चालूंगा। याद करके ले चालिए। ना, कोनी भूलूं। सिर में दर्द हो गया। सूट सिमूंगी जिब लगाऊंगी तो चश्मा। माँ जी, जे किमे खाण का जी करता हो तो बणा दूं? ना बेटी, मेरा तो क्याहें नै जी ना करै। ठीक सै माँ, जब जी करता हो ना तो मन्नै बता दिए, मैं बणा दूंगी। ए बेटी, कह तो दी, मन्नै क्याहें की भूख कोनी। अर ठीक सै, फेर भी मैं बता दूं किमे खाण नै जी करेगा जी। देख क्यूकर पिलसण खातर माँ कै आगै पाछै हांडै है। कितनी ए मीठी बोल ले, आधे रुपये तो हम ए लेकर रवांगे। माँ, जै सूट सिमाण में कोई भी मदद करनी हो तो मन्नै बता दिए। हाँ बेटी, यो कृष्ण की बहू का सूट सै अर पुराणा नाप के हिसाब तै इसकी बढ़िया सी कटाई कर दे। ल्या माँ, मैं कर द्यूँ। गर्मी की आग पड़ै सै। अर इसा लोवै बैंक कोनी नी। घेटुआ सूख्या तै इसा ए मर दिया। पाणी पीऊंगी जाके नै। ओह, जी लिकड़ गया गर्मी। मसां कर लिया सै। प्रिया, ए सोनिया, बेटी पाणी ले आइयो, कोसी सो तो। माँ की आवाज आई, लागै बूढ़ी नै तस लाग रही सै। प्रिया तै पहला पाणी का गिलास मैं लेके चालूं। लागै माँ आगी पिलसण लेके, तावली सी पाणी का गिलास लेके जाऊं हूँ। ल्यो माँ जी, पाणी पी ल्यो। ले बेटी, गर्मी में जी लिकड़ण नै हो रह्या है। लो माँ जी, यो पाणी पियो, फ्रिज का लेके आई सूं। अच्छा, माँ हमेशा कोरे मटके का पाणी पीवै सै, फ्रिज का पाणी प्या के मारेगी के? ए बेटी, लड़ो क्यों सो? मन्नै तो इसा ए इतनी लाग रही सै। ले दोनुआं का मिला के पी लूंगी। माँ, पेंशन मिल गई? हाँ बेटी, पिलसण तो मिल गई। ठीक सै माँ, इब आराम कर ल्यो, घणी दूर तै चाल के आए सो, थक गए होगे। माँ, पैरां में भड़क लाग रही होगी, कहो तो दाब दूं। ना बेटी, थम अपणा आराम कर ल्यो, अर मैं भी लेट ल्यूं थोड़ी बार, देखां आँख लाग गई तो। ले, ले जाओ। और माँ। हाँ बेटा। चिक्कू खावै सै? हाँ, वा सोनिया देगी थी। ठीक सै माँ, माणस नै खाणे भी चाहिए इस उम्र में। तू भी खा ले बेटा। बस माँ, खा ले। माँ, सेब भी धरे हैं, ल्या द्यूँ के? ना बेटी। या बात के पूछण की है, काट ल्या दे माँ नै। ना बेटा, फेर जी करेगा ना बेटी मेरा, जिब मांग ल्यूंगी। ठीक सै माँ। मेरी एक बात सुणो, आगली बार जब माँ पिलसण लेण जा तो गेल्या जाइयो, माँ एकली दुखी हो जा है। ठीक सै तो फिर कोई बात ना माँ, अगली बार मैं चालूंगा तेरे साथ। अरे बेटा, पिलसण तै याद आया, ले ये 1000 रुपये तू ले ले, अर ये 1001 रुपये राज ने दे दूंगी। क्यों 500-700 मेरे धोरै भी रहने चाहिए, दवाई पाणी नै, चल जा। ठीक सै तो माँ। हाँ। चलो, रोटी घाल दूँ, खेत में तै भूखे मरते आए होगे। चल तो फिर, घाल रोटी। देख्या, मन्नै जाण के पिलसण का जिक्रा चलाया था, ताकि अपणा हिस्सा आप ही नै मिल जा, अर मिल गया ना। बेरा है मन्नै सारा, तू कड़ै बोल रही थी। चलो, आज मन्नै थारे खातर शक्कर भे राखी है। चल तो फिर, घाल रोटी, अर ये ले पीसे। रे, छाया मिल गई, ना तो मर जाता। अरे रामफल है। हाँ भाई। अरे क्यूकर लाड़ के ज्यूं पसरा पड़्या है, जीभ बगा राखी, के हो गया? भाई, गर्मी लग गई थी, चक्कर से आ गए थे, जै करके छाया में बैठ गया। अरे तो चक्कर आ गए तो किमे खाया करे, इस पिलसण नै आंट में दे के दाबी राखे, खर्च कर लिया करे, चक्कर आप ना आवेंगे। अरे भाई, तू भी मजाक करे सै मेरे साथ। मजाक नै तू मेरी साली लागे है। अरे कृष्ण, तन्ने भी मस्करी सूझे सै। गर्मी में चाल के आया था, बूढ़ा आदमी सूं, छाया देख के थोड़ी देर बैठ गया आराम करण खातर। तेरे तै भी इस गर्मी में घरां ना पड़्या रहा जाता। के लेण खातर हांड्या तू बाहर? तन्ने न्यू बेरा है, तेरा शरीर हारी बीमारी का सै, घरां क्यों ना पड़्या रहता, आराम करया करे। अरे भाई, मन्ने शौक ना सै हांडण का, मैं तो डाकखाने में पिलसण ल्यावण गया था। अरे तो एकला क्यों दुखी होया करे, कुण से बालक ने ले जाता, जे किते पड़ मरया तो कुण संभालेगा तने? अरे भाई, वह किसे काम के होते सुसरे, तो मैं क्यां नहीं दुखी होता। क्यों, क्या हो गया इसा? अरे वह मन्ने टूक दे के खुश कोनी। अरे भाई, मैं तो इस उम्र में भी अपने हाथी बना के खाऊं सूं। अच्छा रे, इतनी बुरी बन रही तेरे गेल्यां? बेरा ना भाई, आजकल की औलाद का के हो रहा है। माँ बाप ने किमे समझते हैं ना, माँ बाप बूढ़ा होते फालतू दिखण लाग ज्या उसने। घणी बुरी बन रही है भाई। बस, इब तो राम मन्ने ठा ले, मैं भी न्याल हो जाऊं और वह बालक भी। कोई ना रामफल, चाल तू मेरे गेल्यां चाल म्हारे घरां। उड़ै कोई देर आराम करिए, तन्ने शिकंजी प्याऊंगा नींबू की बना के, अर पाछे मैं छोड़ आऊंगा तन्ने। चल। माँ। हाँ बेटा। ठीक ठाक सै? हाँ, ठीक है हूँ बेटा। बेरा मन्ने किमे सोच में दिखे सै तू। बेटा, इस उम्र में थकावट हो जा सै, सोच क्यां की होती। आ गए जी आप? हाँ, आ गया। ले आओ, मन्ने बैग दे दो। ले। आप इतने माँ धोरै बैठो, मैं आप खातर चाय बना ल्याऊँ। माँ, तू भी पियोगी चाय? हाँ, क्यों ना पीवेगी, चाय बना के ल्याऊंगी मैं माँ की भी। ले आइए बेटी। आज माँ ऊँ भी थक रही सै, आपने नू बेरा है, माँ ने पिलसण लेण कितना दूर पैदल चलना पड़ा है। माँ, ले आई पिलसण? हाँ बेटा, पिलसण मिल गई। ले बेटा, ये 1000 रुपये तेरे सै, 1000 जनक तई दे दिए, किमे 500-400 मेरे धोरै भी रहने चाहिए। ठीक सै माँ, ठीक सै, स्याणी बना ले चा, फिर मैं ग्राउंड कान जाऊंगा। ठीक सै, या गई और या आई। जनक, राज बेटा, मन्ने थारे तै दोनों तै एक बात करनी थी। हाँ माँ बोल, के बात करनी सै? मैं न्यू कहूँ थी, ये मन्ने दिखण की कमी होगी, अर मेरे पै सिमाई सही ना होवे, कई लुगाई उलाहने लेके आवे, न्यू कहे तेरे पे फिटिंग के सूट सुथरे ना सिमे जांदे। हाँ माँ, वो भी तू बूढ़ी होगी, पहले जिसा काम तो ना बने तेरे ते। तो मैं न्यू कहूँ थी, इब यो सिमाई आला काम छोड़ दूँ, बताओ थम के कहो सो? माँ, जै तेरे ते काम ना बने ना, तो बेशक छोड़ दे, मन्ने तो कोई दिक्कत ना सै। हाँ माँ, दिक्कत तो मन्ने भी कोन्या, तेरी पिलसण तो आवे सै, तेरा खर्चा पानी उसमें चल जाएगा। बस बेटा, यही बात थी। कोई बात ना माँ, तू कर इब आराम। माँ, अगली बार पिलसण लेने चालना ना, तो मैं चालूंगा तेरे गैल, मैं दुआ ल्याऊंगा। ठीक सै बेटा, ऊँ भी मैं एकली परेशान हो जाऊँ हूँ, सहारा है मन्ने तो। चल ठीक सै माँ, कर ले आराम ही। सुनो, थमने घर में दो पैसे आते अच्छे ना लागते के? के बात होगी भागवान, क्यों लाल ताती हो रही है? के होया था? मेरे तै न्यू बताओ, माँ ने सिलाई करण तै क्यों नाटी? माँ बूढ़ी हो रही है, इब उसकी उम्र रह रही है काम करण की? अर वो भी हाथ कांपे है, किते सुई लाग जा जब। ठाली बैठी बुड्ढी सारा दिन म्हारे कान खावेगी, कम तै कम सिलाई के बहाने काम तो लागी रहा करे। अरे कोई ना, माँ पिलसण लेण लाग रही, वो अपणे ही काम आओगी, कोई पड़ोसी बरतेगा? हाँ, या बात तो खैर ठीक सै आपकी, पर न्यू था घर का तो काम किमे करती ए ना माँ, एक सिलाई का ही तो काम करे थी। अरे मेरी बात सुन, जब तू माँ कने काम करवाओगी और उसके किते लाग गई, तो वा पिलसण उसके लगाणी पड़ेगी, फिर देखी जाएगी अगला के ढाले। ठीक सै, ठीक सै, इब घणे लेक्चर ना द्यो, चालो रोटी खा ल्यो। ठीक सै, जा, ल्या दे घाल के। अर लस्सी में नमक नुमक गेर दिया कर। भाभी, राम राम। राम राम कृष्ण, बैठ। आज तो कदे फुर्सत में बैठी है। हाँ, बैठ जा, तू भी चाह पाणी पी के जाइए। ना भाभी, चाह नै रहण दे, क्यों चाह पी के गात फूक्या? मैं न्यू कहूँ सूं, कई दिन में दिख्या, कित लाग रहा था? भाभी, काम में इतना हो गया है, टेम में ना लागता। बस वो तेरी दोराणी नै एक हफ्ता और लागेगा। हाँ, उसनै तो पूछणा ही भूल गई, के ज्ञान है पहली बेबे का? ठीक सै इब तो, एक हफ्ते में हांडण फिरण जोगी हो जाएगी। अच्छा, ले, वो सूट सीम राख्या सै तेरा। सीम दिया तो दे दे भाभी, उसे खातर आया हूँ। सोनिया, ए बेटी, वो तेरे काकी का सूट सीम के दिया था मन्नै तेरे तै, वो ल्याइए। और ठीक सै हूँ तो? हाँ, हूँ ठीक सै भाभी, बस। हांड फिर ले सै थोड़ी बहुत? हाँ, लकड़ी का सहारा हांड फिर ले है। हो जाएगी ठीक। ले कृष्ण। कृष्ण, यो आखिरी सूट सीम्या सै मन्नै, तेरे आली बात मान ली। इब यो सूट सीमण आला बिजनेस बंद कर दिया। ठीक करया भाभी, सारी उम्र काम करया सै, इब बुढ़ापे में आराम कर ले अर राम के नाम ले। ठीक सै देवर, इब तो राम के नाम मैं लूंगी। बाकी शुक्र सै भाभी, तेरे बहू बेटे ठीक सै ना। रामफल नै देख, टूक भी पड़ोसी देवैं हैं। अच्छा हो देवर। और के? इस मामले में तो खुशनसीब सूं मैं, बहू बेटे इसे ना है मेरे। हाँ, कोए कोए बचे सैं इसे तो, नहीं तो वृद्धाश्रम ठुके पड़े सैं। ना हो, भगवान भला करे सबका। चलो ठीक सै भाभी जी, साहब इसे मैं चालूँ हूँ। ठीक सै, राम राम दिए मेरी बेबे नै। ठीक। अर हांडदी फिरदी रहेगी, तावली ठीक हो जाएगी। राम, के बेरा किस किस नै के के देख के मरणा पड़ेगा। जनक रे, रे बेटा जनक है। हाँ माँ। बेटा, डाकखाना में चाल नै मेरे गेले, पिलसण दुआ ल्या। चाल माँ, दुआ ल्याऊंगा पिलसण। और के, मैं दुखी हो जाऊं सूं एकली। चाल तो फिर। तू एक काम कर, माँ गेली तू चला जा, कदे सारी पिलसण नै यो ले जा। ठीक कहवै सै तू, आज मेरी छुट्टी भी सै, आज मन्नै कौन सा ऑफिस में जाणा है। तावला जा। चल बेटा। जनक, माँ के साथ मैं जाऊंगा, तू अपने खेतां में जा। क्यों, के हो गया? माँ नै पहले मैं ही दुआ के ल्याया करता, मैं दुआ ल्याऊंगा पिलसण। ना, इबकाल मैं जाऊंगा। ठीक सै भाई, तू दुआ ल्या। माँ, चली जिए राज गेला, यो दुआ ल्यावैगा। कोई बात नहीं बेटा, चल। चल माँ। शुक्र सै ये चले गए माँ गेल्या। थम इब तक अड़े ही सो? हाँ, के हो गया? माँ गेल्या ना गए पिलसण लेण? अरे वो राज गया, न्यू बोल्या मैं जाऊंगा। हाँ, आ गया होगा बेईमाना। कोई बात ना, आती है ना, आधे झपट लियो। अरे ठीक सै, आज मैं कित्ते ना जाऊँ, अड़े ही सूं, आते ले लूंगा। ठीक सै। खामखा ढाई होई सै, गर्मी मार दिया अपनो ही। मैं के करूं बेटा, गए तो थे पिलसण ल्याण नै, मन्नै के बेरा बंद होगी। दिमाग खराब सै। के हो गया जी? न्यू दुखी क्यों हो रहे हो? अरे चप्पल तुड़ाई होई सै, किम्मे आणी जाणी ना होई आज। के हो गया माँ, पिलसण ना मिली के? ना बेटा, ना मिली पिलसण। क्यों, इसी के बात होगी, क्यों ना मिली? गुट्ठे ना मिले बेटी। माँ के फिंगरप्रिंट मैच ना होए अर माँ नै साइन करणे आवैं कोनी, फ्रॉड समझ के नाट गए। मतलब माँ की पिलसण बंद होगी? न्यू पिलसण क्यूकर बंद हो सकै है? इतने सालां तै मिलती आण लाग रही। हद है, दुनिया कुछ ना बेरा, के बेरा वो खुद माँ की पिलसण खाण की सोच रहे हों। बेरा ना के होएगा, मैं चाहिए। जनक, भाभी राम राम। राम राम कृष्ण, राम राम। जनक सै के घरां? ना ओ कृष्ण, जनक तो कोनी, किमे काम आया था के? हाँ, वो एक हलाई ज्वार में पाणी लगाणा था, उस्से की पूछण आया था। ठीक सै, आवैगा जब कह दूंगी, तेरे तै मिल लेगा। ठीक सै, आवै जब कह दिए, मैं जाऊँ हूँ। ओ कृष्ण, रुकिए एक बार। हाँ भाभी, के कहे थी, बोल। मैं न्यू कहूँ थी, पिलसण लिया के तू? हाँ, मैं तो लिया है, तन्ने कोनी मिली के भाभी? ना, कोनी मिली, गूंठ्यां के निशान ना मिले, बाकी मन्ने घणा सा बेरा भी कोनी नी। कोई ना भाभी, काल तो एतवार सै, सोमवार नै मेरी गेल्यां चालिए, मैं करवा दूंगा सारे काम ठीक। ठीक सै, तो न्यू कर लेंगे, याद करके ले चालिए तो मन्ने। हाँ, हाँ, याद करके सोमवार नै। ठीक सै तो। हाँ ए सोनिया, मन्ने एक बात बता, इब या बुढ़िया हमने फ्री में पालनी पड़ेगी के? ये पिलसन तो बंद होगी, पालनी तो पड़ेगी, पालो इसने। हाँ ए, यो तो अपना घणा महंगा पड़ेगा। और के, सही ए कह है, महंगा तो पड़ेगा। इब ना या सूट सीमदी, जो पिलसण आवै थी, वा भी बंद होगी। यो एक्स्ट्रा बोझ भी अपनी ए छाती पे आवैगा। सुण, इब इसकी घणी खुशामद करण की जरूरत ना है, कदे बिना फालतू में खर्चा करे जा। ना, ना, इब ना घूमै इसके आगे पीछे घणी। आज कौण सी बहू चालेगी ना आई? इतनी बारी तो करया ही ना करे। हाय प्रिया, ए सोनिया, हाय क्यां में बड़ गई है आज? सुणै ना रही। देखूं सूं दिखा। हे भगवान, ये गोड्डे भी जुड़ गए मेरे तो, उठ्या ही ना जा। हाँ ए सोनिया ए। या और आगी बुड्ढी। सोनिया ए। हाँ माँ। ए बेटी, चाह ना बनाई आज? माँ, मैं थारे बेटे खातर लंच बनाण लाग रही सूं। तू प्रिया ने कह दे ना, वा बना देगी चाह। ठीक सै बेटी। प्रिया ए, प्रिया। हाँ माँ। बेटी, चाह ना बनाई आज? ना माँ। क्यों ए बेटी? माँ, मेरा तो व्रत सै आज। बेटी, मैं तड़क्यां की न्यू की न्यू हूँ नीरणा बासी, किमे भी ना मिल्या है। तो माँ, सोनिया ने सवेरे रोटी बनाई होंगी ना राज खातर, खा ले उसके धोरे। ठीक सै बेटी, चाह पीण की मन मारी थी। सोनिया। हाँ माँ। बेटी, वा प्रिया बरती सै, चाह ना बनाई उसने। तू न्यू कर, राज खातर रोटी बनाई है, थोड़ी चाह और बना दे, मैं चाह गेल खा लूंगी एक रोटी। माँ, तन्ने दिखे सै ना, मैं काम लाग रही सूं, अर रोटी मन्ने तेरे बेटे जोगी बनाई सै, अर चाह की इतनी ललक लाग रही सै ना, तो आपे बना के पी ले। बस के हो रहा है इन बहुआं का? मुंह म्ह तै काढण तै पहले चीज ल्या के दिया करदी, अर आज कोई सी बात ना सुन रही। तड़क्यां का टूक भी नसीब ना होया सै। किमे न किमे तो बात सै, न्यू ना बेरा के बात सै। जनक। हाँ माँ। बेटा, तेरे माम्या के जाण नै जी करे है, मिला ल्या एक दिन। माँ, मेरे तो 1 मिनट की फुर्सत कोनी। तन्ने तो बेरा ही भी कपास बोणी है, लाइन लगा राखी मन्ने तो। ठीक सै बेटा, राज आवैगा, उसने पूछूं। हाँ माँ, राज ने लिया जाइए, तन्ने बाइक पर बैठा के लिया जागा। ठीक सै। ठीक सै माँ, आवै तो पूछ लियो उससे। राज नै आण दे, उसे ने पूछूंगी। वो मोटरसाइकिल पर तावला ले जाएगा, तावला लिया होगा। राज, आ गया बेटा? हाँ माँ, आ गया। अरे, तड़के तेरी छुट्टी सै, एतवार सै। अरे, मन्ने घणे दिन हो गए तेरे मामा के जाए, मोटरसाइकिल पे मिला लिया होगा। माँ, मेरा कड़े टेम सै। बेटा, तेरे गेल तावली आ जाऊंगी मैं। माँ, मेरी मोटरसाइकिल पहले खराब रह सै, और ऊपर तो दो आदमी। ना माँ, कती खराब हो जाएगी। अरे, फिर तू सच्चे ना जावे के? ना माँ, मेरे तो नहीं जाया जावे। ठीक सै बेटा। मेरे बहू बेटियां किसे की टोक लाग गई के? मैं कौन सा नै किमे कह ल्यूं, मेरी बात पै गौर ए ना करै। हे भगवान, बचाइए मेरे परिवार नै बुरी शक्ति तै। कदे थे तो कोनी इसे। किरसन, ये तो चोखा काम कर दिया, तन्नै मेरी पिलसण दिवा दी। भाभी, मैं तेरे काम नहीं आऊँगा तो और किसके काम आऊँगा? मन्नै बेरा सै तन्नै कितनी मेहनत कर राखी है, तन्नै बहुत दुख सुख पाके बाळक पाळे हैं अपणे। हाँ किरसन, फिर इबे मेरे बाळक ठीक सी लाइन पे है, ठीक पूछ करै है मेरी। भाभी, तेरा यो बहम सै, तेरी ना, तेरी पिलसण की पूछ होवै सै। अरे रामफल तू? अरे बहुत दिनां में दिख्या भाई। भाई किरसन, मैं तो गाम छोड़ के वृद्धाश्रम में रहण लाग गया। बहू बेटे तो निकम्मे सैं मेरे, मैं तो ये पिलसण लेण आया सूं। फेर वे कौन से फळ फूल रहे सैं, जमा नाश जा लिया है उनका। अर सारा गाम गुआंढ जाणै है या बात तो। अर रामफल गैल के कर राखी है बहू बेट्टां नै। ओ रामफल, मेरे बहू बेटे इसे ना सैं, बहुत अच्छे सैं। एक काम कर जनक की माँ, तू या पिलसण तो उन ताईं दिखाइए ना, न्यू कह दिए मेरी पिलसण बंद होगी, फेर देख तू तमाशा। हाँ, या बात भी ठीक कहवै है भाभी रामफल। यो नाटक और करके देख ले, तेरे बहू बेट्टां की सच्चाई स्यामी आ जाएगी। फिर एक काम करो, थम मेरे गेल्ले चालो, थमनै भी बेरा पड़ जाएगा मेरे बहू बेटे कितने क अच्छे सैं। ले चल। चल। आ जाओ। बुढ़िया बेरा ना कित जा रही है बिना ही बताए। बेरा ना आज माँ कड़े गई, बिना बताए तो कितै ना जाया करती। देखो जी, जै माँ की पिलसण बंद ए होगी तो उसनै फ्री में बिठा के क्यूकर पाळां हम? हाँ, ठीक कह है सोनिया, आगे आगे बाळक भी होणे हैं, महंगाई पहले ही इतनी बढ़ रही है, आगे आगे क्यूकर खर्चा पाड़ांगे? बात तो सही कहो थम। माँ नै सूट भी सिवणे बंद कर दिए, दो चार पीस उतार जाया करते। हाँ, ठीक है, माँ नै कह द्यांगे फिर, माँ सूट सिमण लाग जा, घर का खर्चा चालणा मुश्किल हो रहा है, ठाली बैठी के करेगी? क्यों किसे तै कहणी सुणनी, थम एक काम करो नै, माँ नै जाके वृद्धाश्रम में छोड़ आओ। हाँ, सही कह है सोनिया, सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटेगी। हाँ, या बात तो थम ठीक कहो हो, न्यू ए करणा पड़ेगा ना, सारी हाण का रास्ता रहेगा जिंदगी में यो। देख्या भाभी, रामफल की बात सही पाई। जनक की माँ, पड़गी ना कार्ड की जरूरत। किरसन, मैं तो इस घर में ना बड़ूं। ना भाभी, चल तू, हम तेरी गेल्यां हां। माँ, माँ कड़े गई थी तू? बेटा, इब लग तो कितै ना गई थी, फेर इब जाऊंगी वृद्धाश्रम में। मैं न्यू चाहूँ सूं, थम चारों जणे खुश रहो। जै मैं ही थारे बीच में रोड़ा हूँ, तो मेरा इस घर में के काम? माँ, किसी बात करण लाग रही सै तू? बेटा राज, हमने थारी सारी बात सुण ली है, जो थम इब करण लाग रहे थे। बेटा, हमने देख भी लिया और सुण भी लिया। माँ तो अच्छी, थमने पिलसण प्यारी सै। ना ना, इसी बात ना सै, हमने माँ की खूब सेवा करी सै, बूझ लो माँ तै। हाँ बेटी, तन्ने सेवा तो बहुत करी है, पर मेरी ना, पिलसण की। राज, जनक, मेरी बहू बेट्टां नै मेरी बहुत बिरान माटी करी सै, आज उनका नाश होया पड़्या सै। माणस जालसाजी तो बहुत कर लेवै है अपणे मन में, पर न्यू भूल ज्या है अक ये दिन उनमें भी आणे सैं। काल नै थम भी बूढ़े होगे, थारे बाळक भी थारे साथ न्यू ही करेंगे जो इब थम करण लाग रहे हो थारे माँ बापां गैल। रहण दे किरसन, के फायदा मेरा इस घर में रहण का? मेरा पेट पाळण के नए नए तरीके टोहण लाग रहे हैं। मन्ने भी थम पाळे होगे। थारा बाबू छोटे छोटे नै छोड़ के मरया था। मन्ने लोगां के सूट सीम सीम के थम पाळे पलोसे सो, पढ़ाए लिखाए सो, अर ब्याह दिए, ब्याह दिए, और जोड़ कर दिए। अर आज थम मेरी एक एक रोटी खाणे का हिसाब लगाण लाग रहे सो। कोई बात ना। गलती होगी म्हारे पे, हमने माफ कर दे। हाँ माँ जी, न्यू सोच लो, म्हारी अक्कल पर पत्थर पड़ गए थे, माफ कर दो हमने। हाँ माँ, हम तेरे गुनहगार सां, हमने एक मौका दे दे तेरी सेवा करण का। हाँ माँ, म्हारी कही सुणी, माफ कर दो। इब आपकी सेवा होगी, आपकी पिलसण की नहीं। ना ना बेटा, मैं इब बोझ बण गई, मेरा जाणा ही ठीक सै। ना ना रोशनी, तेरे बहू बेटे गलती मानै है तो एक मौका देणा जरूरी सै। हाँ माँ, आगे तै तन्ने कोई शिकायत नहीं देंगे हम। तू आराम ते रहिए, हमने तेरी पिलसण की जरूरत ना है। बेटा, मन्ने के नहीं करया थारी खातर। माँ, माँ, बस कर दे बात। लास्ट मौका दे दे म्हारे तै।